के आवाज म मैं हूं आप मन के संग प्रकाश। अउ अब खबर छत्तीसा म आगू बाढ़बो। एक कति जिहां सरकार अवैध शराब ल बंद कराए बर प्रयासरत हे, अउ हर गांव-गांव म अवैध शराब बिक्री ल रोक लगाए बर बार-बार हिदायत भी देहे जावत हे, फेर सरकार के ये सबो प्रयास ह खोखला नजर आवत हे। दरअसल हमन बात करत हन बलौदाबाजार जिला के भटगांव थाना अंतर्गत ग्राम पंचायत गधाभाठा के, जिहां के सैकड़ों ग्रामीण मन भटगांव थाना पहुंच के सलोनी कला सबरिया डेरा के द्वारा भारी मात्रा म बनाए जावत कच्ची महुआ शराब ल बंद कराए बर थाना प्रभारी ल आवेदन सौंपिन, जेकर ले महुआ शराब बनाए के बाद बचे अपशिष्ट ल खेत के आसपास छोड़ देहे ले मवेशी मन के द्वारा दर्जनों के संख्या म अपशिष्ट पदार्थ ल खाए बर ओमन पहुंचत हे। एकर संगे संग खेत म लगे फसल ल भी बर्बाद करत हे, जेकर से कच्ची महुआ शराब बनैया लोगन के ऊपर जल्द से जल्द कार्रवाई करे जाए, अइसे ग्रामीण मन के कहना हे। ग्रामीण मन मीडिया ल बताइन कि सबरिया डेरा के लोगन के द्वारा गधाभाठा के खेत के आसपास कच्ची महुआ शराब बनाए जाथे अउ ओकर अपशिष्ट पदार्थ ल उहें छोड़ दिए जाथे, जेकर ल खाए ले दर्जनों के संख्या म मवेशी मन खेत म आथे अउ अपशिष्ट पदार्थ के संगे संग खेत म लगे फसल ल भी पूरा तरह ले बर्बाद करत हे। एकर संगे संग भटगांव थाना ऊपर भी ये आरोप लगावत हुए कहिस कि कच्ची महुआ शराब बनैया मन के ऊपर कार्रवाई नहीं करे जात हे, बल्कि बुला करके राजीनामा के बात कहे जाथे, जेकर कारण क्षेत्र म अइसे आलम बने हुए हे। अइसे म अब किसान करे त करे का? अब अइसे म देखे वाला बात यहू होही कि आखिर कब तक सबरिया डेरा म कच्ची महुआ शराब बनैया मन के ऊपर कार्रवाई करे जाथे अउ का पहिली के जइसे ही छोटे कोचिया मन के ऊपर कार्रवाई करे जाही या फिर उहां के सबो कच्ची महुआ शराब बनैया मन के ऊपर कार्रवाई करे जाही। पहुंचे थे। हम लोग कल थाना गए थे सर। हम लोग थाना इसलिए गए थे कि हमारा ये जो मतलब बिरता लगाए हुए हैं उड़द तिल नदी किनारे पर, वहाँ भारी मात्रा में जो है दारू का पास जो है महुआ फेंका जा रहा है सबरिया डेरा वालों की तरफ से। तो उसको खाने के लिए बहुत मात्रा में मवेशी जो है आ रहे हैं, तो हमारी जो फसल जो है उसको नष्ट कर रहे हैं। कि किसी भी तरह से हमारे फसल को बचाया जाए, ना डेरा वाले से कोई शिकवा शिकायत है, ना किसी से भी शिकवा शिकायत है। हमारा मांग यही है कि हमारा फसल जो है किसी भी हाल से बच जाए और वो डेरा में जो शराब बन रहा है, यदि वो कहीं अन्य बनाए तो हमारा फसल बच सकता है। शिकायत लेके पहुंचे थे। उनकी शिकायत ये है कि जो दूसरे गांव के लोग हैं, वो अपने जानवरों को छोड़ देते हैं, जिससे जानवर इनके फसल को नुकसान पहुंचा रहे हैं। इस पर आवेदन प्राप्त हुआ है, इस पर जांच कर वैधानिक कार्रवाई अभी की जाएगी।